जींस वाली मोर कॉलेज वाली, जींस वाली, जींस वाली मोर कॉलेज वाली, मन ला भागे वो, मोरे मन ला भागे वो। तोर बर लाने हों लाली गुलाब गोरी, तैं मुड़ मा लगा ले वो। तोर बर लाने हों लाली गुलाब गोरी, तैं मुड़ मा लगा ले। Hello guys, welcome back to my new vlog। अउ आज मैं जावत हूँ ओटेबन के मेला। अभी मजा आएगा ना भिड़ू। एती मोर फटफटी भी रेडी हे, चाबी घुमा के मैं निकल गेंव अपन संगवारी कर, और यहाँ से हम लोग संघरा जाएंगे गाइस। और ये ओटेबन हा दुर्ग से 20-22 किलोमीटर बालोद रोड में स्थित है गाइस। यहाँ हर साल शिवरात्रि के बाद 11 दिन के मेला लगथे। उसके बाद हम लोग गाड़ी धर के निकल गए संगवारी हो। अब इधर तो लोग ट्रैक्टर ही ट्रैक्टर में जोरा जोरा के मेला जा रहे हैं गाइस। ओकर बाद राहुल सकरौद से होते हुए हमन रेलवे फाटक वाले, रेलवे क्रॉसिंग वाले गांव कर पहुंचेन संगवारी हो। अब ये गांव के नाम I don't know। Railway फाटक से नहके के बाद हम लोग ओटेबन पहुंच गए संगवारी हो। इधर तो बहुत धुरिहा धुरिहा ले गाड़ियों का लाइन लगा हुआ है गाइस। अच्छा। भर भर के ट्रैक्टर में आहे रे बाबा। अब एती पार्किंग वाले भैया तको एते तीन खुसेर दे कहात हे। अबे साले। हमर गाड़ी ला। फिर अपन गाड़ी ला पार्किंग में लगा के अपन गाड़ी के पर्ची ला ले लेन गाइस। अउ फटफटी मन के 20 रुपया लेथे इहाँ, अउ कार मन के, ट्रैक्टर मन के 50 रुपया लेथे। उसके बाद लकर धकर मेला कोती जाए बर निकल गेन। अउ इधर कोती एक भैया रंग बिरंग के फिलफिली बेचत हे गाइस। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। फिर हमन मेला के एंट्री गेट के पास आ गेन संगवारी हो। अउ फ्री वाला चप्पल जूता रखे के जगह में अपन चप्पल जूता रखे बर चल देन, काबर कि दूसरा साइड चप्पल जूता रखे के पैसा लेथे गाइस। फिर 95 नंबर के झोला में अपन चप्पल जूता ला रखे के बाद हमन नारियल ले बर चल देन संगवारी हो। ये दे, अगरबत्ती गिर गे एक ठो। एमे तो अगरबत्ती मिल रहा है, ये दे, ये दे। एकदम। कम से कम पूछिस तो हे। इधर मंदिर में तो कोचकिच ले भीड़ हे संगवारी हो। खराब भीड़ हे संगवारी हो, चघे में बहुत दिक्कत जाही। फिर एती ओती ले पेल ढकेल के जगह बनाए के बाद एदे भगवान जी के दर्शन होगे संगवारी हो। अब तहू मन हाथ जोड़ के दर्शन कर लेव। ओकर बाद फिर ऊपर साइड चढ़, काबर कि ऊपर साइड भोले बाबा के मंदिर हे। हाय, डोकरी भारी स्माइल के साथ सेल्फी लेवत हे गाइस। तो चुप तो टूरा। अउ फिर अगरबत्ती जला के भोले बाबा के पूजा करे हन। हम लोग अभी दान पेटी में 200 रुपया चढ़ाएंगे। देखो, 200 का नोट। अरे, ये कैसे है? ठीक है, ये देखो, ये 200 रुपया दान पेटी में चढ़ाएंगे अभी। अबे साले। बड़ा हरामी हो बेटा। ओकर बाद सबसे नीचे साइड आ गेन संगवारी हो, इधर विष्णु जी भगवान सूते हे गाइस, अउ उसके बोड्डी में ब्रह्मा जी तको बैठे हे, अउ साइड में माता लक्ष्मी जी तको बैठे हे। ओकर बाद फिर माता रानी के दर्शन करेन संगवारी हो। फिर हनुमान जी से पावर लेके एदे खंभा ला पोटारे बर चल दे। अब एती दू तीन झन मन ह अपन ताकत भर खंभा ला पोटारत हे गाइस। नहीं, हमरा इसे, हमरा आ गए पास, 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 पास। काकर सन खंभा ह ज्यादा चपकथे करके देखत हे। ओकर बाद फिर हमू मन ट्राई करेन। मैं नोनी ल पोटा डरे हंव। खंभा ला पोटारे के बाद फिर गणेश भगवान जी के दर्शन करे हन। उसके बाद भागवत कथा होवत रहिस हे, तेकर जाके थोड़ा से भजन सुने हन। शाबाश बेटा। ओकर बाद फिर मेला तीन आगेन संगवारी हो, अउ एती तो लइका मन ह टट्टू गोदवात हे। पिरात हे, इतनी पिरात हे। नहीं पिरात हे। हैं? अउ गोदवा चुके हन। अरे, मजा आथे का? हाँ, मजा आथे। अउ गोदवाना नहीं। तहूँ गोदवाबे? नहीं। उसके बाद हर एक माल 10 रुपया वाले में घुस गेन। ठीक है। संगवारी हो, ये हरे 10 रुपया में पीठ खजवाए, मन भर पीठ खजवाओ, गाल खजवाओ, वैसे ये पीठ खजवाए के दे, ये खजवा के देखा तो, 10 रुपया में मन भर पीठ खजवा। अउ इधर तो एक से एक खिलौना मिलत हे संगवारी हो, अउ साथ में बहुत सारा घरेलू सामान भी मिलत हे। उसके बाद मेला में आगे तीन घूमे बर चल देन गाइस। चश्मा 50, घड़ी 100। फिर ये कर गन्ना रस पीबो करके रुके रहेन, लेकिन ये गन्ना वाले भैया मन के तो मशीन ह खराब हो गए हे। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? ओकर बाद खाए पिए वाले चौपाटी साइड आगेन संगवारी हो। अब एती मनोरंजन वाले डिपार्टमेंट लगे हुए हे। एती 20 रुपया के बाल में पांच ठो गिलास ला गिराव संगवारी हो, अउ अपन मन भर के टेड्डी भालू ले जाओ। मैं नहीं मानता। नहीं जीत सकत ना दोस्त। एक आध चांस आजमाओ, एक आध चांस आजमा लो। ये रे, आजमा ले किसने? अभी छोटू आजमात हे। कहीं नहीं हो, मिलिस तो ना इनाम, इनाम। ये देख के मारो। बाल धर लिस यार, वापसी में गिरे रहते थे। आराम से मार, बिल्कुल साबो गिर जा, फूट जाए। गिर जाही ना। मार न तर भैया। कुर्सी से बाहर फेंकना है कथे का। नीचे गिरना चाहिए। नीचे जाए टेबल पे। और गाइस, इधर तो आदिवासी तेल वाले तको आए हुए हैं। आदिवासी तेल लगाएं, मुड़ी के साथ साथ खनखोरी के बाल को भी बढ़ाएं। इसको मिक्स करना है, वो अच्छे से मसाज करो। रात को लगा कर सिर्फ कंटिन्यू हफ्ते में, हफ्ते में दो बार, हफ्ते में दो बार, तीन बार। फिर हमन गुंगवा फूके वाला पान खाबो करके पान वाले कर चल देन, लेकिन गुंगवा वाले पान ला 50 रुपया किहिस हे, त हमन सादा वाले पान खा लेन 20 रुपया के। चीटिंग करता है तू। खाली पान में ड्राई आइस डाल के 50 रुपया लेवत हे, ये तो बहुत महंगा हे संगवारी हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। लेकिन ये बालक मनुष्य हे दे गुंगवा वाले पान खावत हे, पान में ड्राई आइस डाल के पान वाले भैया सीधा ओकर मुंह में खुसेर दिस। ओकर बाद फिर अलकरहा बड़ा वाला झूला साइड चल देन संगवारी हो। और ये हरे मसान झूला, मतलब आकाश झूला। बड़ मजा ही लेकिन ना। मोगली वाला झूला देखे के बाद हमन आकाश झूला के टिकट लेके झूला झूले बर जावत हन। एती सब झन अपन बैठे के पारी आए के वेट करत हे। अब हमर पहली वाले मन ह झूले के शुरू हो गए संगवारी हो। एकर बाद हमर मन के पारी लगही। हाई स्पीड है फिर ना। अइसने चक्का तक होई गई, तक हाथ दूर या भागी ना। देख के ही मजा आवत। ये तो बिकट फास्ट फास्ट चलत हे गाइस। उसके बाद हम लोग भी झूला में बैठ गए और धीरे धीरे हम लोग का पोटा भी कांप रहा है गाइस। ए मन नाचत भाई बढ़िया। डर के मारे मोर जी धक धक कर रहा था गाइस, इसलिए कैमरा ला बंद करके मोबाइल ला जेब में खुसेर देंव। झूला झूल के उतरे के बाद इंस्टाग्राम रील वाली मन एती गोल गोल घूमे वाले में रील बनात हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अच्छा बाजा भी है। चलो, चलो। एक झन रील बनाए के बाद ये मन दू झन होगे संगवारी हो, तहन दोनों कोई डांस करत हे। फिर एमे के हे समझ नहीं आया साले, गोल गोल घूमत हे। ऐसे मैं बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल। ओती रील वाली मन के डांस देख के हमर पेट में भूख लाग गे संगवारी हो। त एदे डोकरी दाई कर डोसा खाए बर आ गेन। अउ घूमत घूमत बिकट थकासी भी लाग गया था गाइस। इसके बाद डोकरी दाई ने डोसा लान के दे दिया, तहन हमन ह बोजे ल धर लेन। ए हे, रहा नहीं जाता। उसके बाद हम लोग मिठाई लेने के लिए मिठाई दुकान कोती चले गए। क्या भिड़ू? हाँ। रसगुल्ला चाहिए मोला। एक पाव। 60 रुपये पाव। एक पाव। बताओ। अरे तो महंगा था। मिठाई लेने के बाद चाउमीन खाए बर आ गेन संगवारी हो। एदे डहन लाबे यार। एदे कर बैठे। एती गेंगरवा मन ह गिरे हुए हे। ये चाउमीन ह तो अलकरहा लाल लाल दिखत हे, बिक्कट चुचुर हे तइसे लागत हे। हाँ, अउ सही में बिक्कट चुचुर रिहिस हे, अलकरहा यहाँ दे नाक कान बोहात हे। फिर चुचुर ल भगाए बर आइसक्रीम वाले कर आइसक्रीम खाए बर आ गेन संगवारी हो। अच्छा, खात खात जाबो। हाँ? बोलो भाई। ए, काकर बर झुमका लेत रहे हो? बोलो भाई, एक बार सेटिंग मार यार। हाँ। आओ। घूम ना रे भैया, मारेगा। आओ, घर जाथन दोस्त। ले भाई, भाई। आओ। फिर आइसक्रीम को चुचरते चुचरते हमन घर जाए बर निकल गेन गाइस। लेकिन आधा धुरिया में आने के बाद तो इधर रेलवे फाटक बंद हो गया है गाइस। त ट्रेन के आए के इंतजार करत हन। अउ ये जो सामने में जो लड़की बैठे हे, वो तो वही मेला में गोल गोल डांस करे वाले में रील बनात रही, ती लड़की हरे गाइस। I am sorry, बाबू। फिर ओकर बाद महूँ अपन घर आ गए संगवारी हो, अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।